माथा कइसे पिरात? काय नोनी ह चिल्लावत हे? ये दाई, मोर बेटी कइसे करत हे वो? कइसे गिर गे वो? ये दाई, ये लइका ल का हो गे वो दादा? मोर लइका ला कइसे? ये मोनी वो! ये मोनी, आ तो, आ तो नोनी ह कइसे करत हे वो? ले, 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 घर में लेगबो, चल घर में लेगबो। ये दे वो, कइसे होवत हे वो? का हो गे ले, दीदी? ले, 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 घर में चल, खटिया में सुताबे, चल तो। चल लेगबो, लेगबो, चल। ए, सुता एमा, सुता। सुत, सुत। दाई, कइसे हो गे वो? का हो गे? कइसे लगत हे दीदी? माथा पिरात बहुत ज्यादा। कइसे? का हो गे दाई, एकरे सेती आधा रात के हमर छानी म घुघुआ नरियाथे। हैं? अउ भबिन भबिन का जाती बाजथे। खपरा वाला जइसे पथरा मारत हे खाली म तइसे लागथे। एकरे से गाड़ी म टोली म हे, गली गली के जाथे, झूठे बा का हमर लइका ला का कर दिन, इनकर मुर्दा देवत हे मार। हैं? इनकर नाश करा। वो लइका का तुम्हार बिगाड़त हे, त हमन का तुम्हार लूटत हन? हमर पीछू पड़े हवा, हमर धन दौलत हे, जेकर तक तुम्हार लूटत हन का? जा तो दाई, वो लइका ला का कर दी गाड़ी घोड़ी मन हो? अतका बेरा ले सुघर बढ़िया खेलिस हे, खाइस हे, रहिस हे, बइठिस हे, उठिस हे, तुमन का तुंहर बिगाड़े रे राड़ी भड़ुआ हो रे? वो लइका ला काबर अइसना करे हो रे? ए दाई, का हो गे दाई, का हो गे वो? का बताओ रे बेटा? हाँ। सुघर मोर बेटी तरिया गइस हे, सुघर नहा खोर के आइस हे, खाइस पीस हे। हाँ। अइया दे ता थोकन म मोर मुड़ पिरात के गिरे बेहोश परे, वो लइका ला का कर दी भड़ुआ राड़ी मन? सुन ना दाई। का बता ना? ले ना देखा सुना लेबे। हाँ। एक ठन काम रही तोर कर दाई। का काम हे? वो का हे, मोर 5 साल के लइका नहीं हे? हाँ। त ओकर तबीयत बहुत जोर से खराब हो गे हे। हाँ। त हॉस्पिटल लेगहूँ, 500 होतिस ते दे देते दाई। ना, ना रे बेटा, तोला 500 रुपया खोजे, मोर बेटी खटिया भर परे हे, तेकर बर नहीं सोचत हस। हाँ? मैं कहाँ ले पहा तेला पैसा तोला देवा? ले, नहीं देते, मत दे दाई, चल छोड़। पैसा मांगत हस, जरे मन उनका सता तेना। जयराम बर्मन जी। जय राम, जय राम। पंडित आदमी ल तैं बर्मन करके नाम लेथस गा? अरे भाई, पंडित एक ज्ञानी आदमी इस गा। पाँव परौं कहि देते ता लाला। ले, के चले दादा, पाँव परौं के कहा। खुश रहा, खुश रहा बेटा, खुश रहा। हाँ, बता। सुन ना। हाँ। वो का एक ठन काम से आए रहे हूँ आप मन कर। का काम गा? वो का हे, मोर लइका के ना तबीयत बहुत जोर से खराब हो गे हे। हाँ। ओला हॉस्पिटल लेगहूँ। हाँ, बढ़िया बात भाई, हॉस्पिटल लेग गा, तो तुरंत पैसा नहीं हे, 500 रुपया दे देते कहत रहे हूँ जी। देख ढोलढोल भैया, आज मोरो करा धंधा फंधा नहीं होय हे। हाँ। का हे, महूँ जानथस न, ठउल फैला फेट दुनिया भर के झूठ फूट एती तेती करके गुजर बसर लोग लइका करथँव। हाँ, हाँ। पर आज ना 10-20 रुपया के धंधा होय हे, लेकिन मैं हा तोर मदद नहीं कर सकँव, नाराज मत होबे, मोर धंधा कसम हे। सुन ना जी, पंडित जी, हाँ। वो का हे, ओकर घर का, वो का कहिथे, अरे वो जोत कुंवर। हाँ, हाँ, जोत कुंवर घर पैसा वाले तो ही हमर गाँव में। अरे पैसा वाले पार्टी रथा। हाँ, हाँ, हाँ। ता ओला मैं 500 रुपया मांगे हँव, तबीयत खराब हे मोर लोग लइका के। दे दिस ना? नहीं दिस रे भाई। ये दादा नहीं दिस हे? वो आ कोन ला बखानत हे, काकर चूरी मुरी खटिया गोरसी निकले, मोर लइका के तबीयत खराब हे, अइसे करके। भूत उधर ले का बता ना। उसने लगाथे भाई, हाँ। तुरंत व्यवस्था हो जाही। अइसे का? हाँ। हो जाही? हाँ। त कइसे करे लगही जी? सुन ना। ओए। ओकर लइका ला सही में बुखार हे कि भूत हाँ, बुखार हे, अब्बड़ बखानत हे, अच्छा, कथे रानी दुखाई हे कि अंधविश्वास, अंधविश्वास, अंधविश्वास। हाँ, हाँ। एक काम कर। हाँ। तो मैं एक ठो बात बतात हँव, पैसा कल देबे, 5000 निकल जाही तोर लइका बर। अइसे का? हाँ। हो जाही ना? आपसी में बताए लगही। हाँ, हाँ, चल, ठीक हे ना। जाना, खाना थोड़ा कर देना। ले ना। आधा महूँ देबे। हाँ, दूहूँ ना, दूहूँ। हाँ, धंधा 20 रुपया। हाँ, हाँ, ले, पर आइटम तो बता। हाँ, हाँ। हो जाही ना? हो जाही। चल, ठीक हे ता। एक बार और बताओ का? पूरा। हाँ, अच्छा, चल, ठीक हे। ठीक हे? हाँ। चला मैं। हाँ, हाँ, हाँ। तो देख लेबे फिर। हाँ, हाँ। कल यही मेरा फिर मिलबे होती मिल, एक बार। ले मिलहूँ। ठीक हे? हाँ, हाँ, चल, ठीक। ले बेटी, तोर बहुत बने लागिस हे वो, लागिस हे तोर बहुत बने हो। नहीं लगत हे का। मैं का करां, काला बुलाओं बेटा, रातो होगे, अस्पताल कहाँ लेगा? भाई, जब रात वाला कइसो करके काट बेटी बिहाना ले जाओ। हम पैसा उसा खोज खोजी के लाके फिर बोला ले जाओ ना। हाँ, ले भाई के चुपे चुप रहे ना बेटी, गोड़ हाथ चपका था वो। चल, शाम हो गे हे, थोड़ा उआ ठुआ वाले काम ला कर देथों अउ एक ले निकल जाथों, अगरबत्ती ल जला देथों। कोई देखत नहीं हे। चल निकल जाथों। ये ददा, ये का होगे वो? ये ददा, कोने ठुआ ठंगाल करे हमर घर मा वो? ये मोना, आ तो वो। का होगे? देख तो, देख तो, कोने का करे हवा हमर दुआरी मा? ए, फेंकबे बेटी। मैं नहीं छुआं दाई, मैं नहीं मरना चाहूँ दाई, मैं नहीं छुआं। कोन मरे हरे? रोड़े रोड़ी भड़ुआ हो रे, हमर घर मा ठुआ ठंगाल करे हरे, तुंहर नास ला करो रे। ये ददा, हमन कैसे करबो? हमन घर सही मा हमर बेटी के तबियत खराब हो जाई। का करे? ये टोना जादू लगे, हमर घर मा टोना जादू लगे हे। ए, हमला दुख होवत हे वो, का करबो? कोने ठुआ ठमला करे हमर। का होगे दाई, का होगे? देख तो बेटा, देख तो। कोने हमर घर में ठुआ ठमला करे, तभे रात कन गोगो ने जावा। देखा तो बेटा, तभे मोर बेटी के तबियत खराब हे ये बेटा। ददरी। ए, कोनो अच्छा सा बैगा भूमिया जाना तभे तो मरना बेटा। दाई, हाँ। मोर रात में तैं टेंशन मत ले। मैं बुला देथों। हो गया हवा। अभी जादू टोना भूत परेत हे ना, वो मिनटों में साफ कर दिही। ले ला बेटा, मैं लात हूँ दाई, हाँ? हाँ, ले ला मैं बेटा। बने सन बैगा गुनिया पंडित ला लात हूँ, हाँ? तुमन ना, हाँ। ये दरवाजा के बाहर मत निकलो। हाँ बेटा। नहीं तो फिर एक आध झन उलट जाओ, मैं नहीं जानत। नहीं, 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 दादा, मैं नहीं, बुला के लात हूँ। दादा, दादा, कर दे दादा। पंडित जी, हाँ, हाँ, हाँ। अरे, सब इंतजाम हो गए। कल तो यही मेर मोर कहे तोहिच ला देखात रहे हैं। काम अब पूरा फाइनल हो गए हे। हाँ। सिर्फ मोला ना, हाँ। बैद गुनिया लाबे, जा बेटा, कोई कर बने सन फुकैया झरैया हे ते, हाँ, हाँ। लाबे कि नहीं? हाँ। भेजे, चल, चल, चल। सही में? सच में भेजे। अरे, आज काहे ले महूँ धंधा में नहीं गए हँव। तैं बता दे, मैं बड़ा मुर्गा हाथ लगे कि कोनो डर नहीं गए हँव। मोरो व्यवस्था हो जाए भैया। चल, चल। अरे, चल, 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 तू रुक ना, तो धीरे धीरे आदमी अब जानता, सियान आदमी। सुना पंडित, हाँ। अब इहाँ कमाई होही ना, हाँ, हाँ। ये जोत कुंवर घर का, हाँ, हाँ। ते पैसा तिही भर मत रखबे भाई, आधा आधा करबो। मोर डेढ़ा मत दे, डेढ़ा से देबे ना। चल 10, 20, 100, 50 एक्स्ट्रा दे दूं, लेकिन बराबर के हिस्सा। बराबर के हिस्सा। हाँ, ले कलो चल। का है ना, कलो मोर कमाई नहीं हो रही ना। आज का भर हो जाही ना। चल, चल। अरे चल, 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 चल। ए दाई। यही हरे का? हाँ, ए दाई। सुन ना, सुन ना। हाँ। सुन ना, डोल डोल। हाँ। एमा का हे, बहुत करंजस हे। ऐसे का? जल्दी घर मालकिन ला बुला, जल्दी ए बुला। दाई, आ तो, आ तो, आ तो। का दादा? उही करी पे सुनत रहे आगे। सुन ना, एक ठो माचिस ला पहली। जल्दी से ला दाई। माचिस ला धर। हाँ। ये जला, ये कान में लगे तेल जला। मैं अलकरहा टाइप के बइगा हों गा। हाँ, हाँ, कान में लगे तेल। हाँ। हाँ। कष्ट बहुत हे। ये जहाँ जलथे त मैं सब ला जान देथे। तोर लइका अभी देख बहुत पड़े हे, कस के ओला बुखार चढ़े हे। सुनत हे? ये पूरा बताथे, जहाँ जलथे ना अगरबत्ती, सब बता देथे। अउ जलान दे, बने ढंग से बने जलान जला दे। बने जला, तभे वहाँ तक नहीं पहुँच पाए मैं। हाँ। जल्दी जला, जल्दी। ए, हो जाए, हो जाए, हो जाए, हो जाए। ये तो ज्यादा टाइम। 10-12 एकड़ खेत हे तुम्हार। हबे, हबे कर घर ना। हवय ना? हाँ, ये कस के धान पात हव। हाँ, ये देखो के। पैसा वाला हो। ये देखो के पंडित जी। सब हो गए ना? हाँ। ए हटाए बर दाई ये ना। हाँ। 1000 रुपये नगद लगही। देहा दादा, देहा, देहा। जान के खतरा हे। हाँ, देहा, देहा। लेकिन 1000 रुपये नगद लगही। हाँ, अभी चल देहा दादा। अभी नहीं होही। थोकन बाद में देबे। लेकिन देबे। दे ल परही। हाँ, हाँ, देहा। चल चावल लवाता, जितना का नहीं पैसा तोर नगद हे। अउ सोना चांदी होते अपन मर्जी से देबे, दे दे। हाँ, वो दिही, अंदर में दिही। अंदर में दिही ना? हाँ। तो ला, जल्दी ला, कुछ ला। ये दे, ला, था, ला। हो जाही व्यवस्था, माँ कसम। ये दे। एमा डाल दा, एमा डाल, ये डाल। दे, 1000 रुपया हवा। डाल दे, डाल दे, बाँचल, बाँचल मैं करवा लूँ। ये दे, आउ अरे, बाँचल में चावल ले डाल दे। डाल दे, डाल दे। ये ले। डाल दे, डाल दे। ये दे दादा। डाल दे। ऐसे। ओम फट, उठा ले। ये ले, उठा, उठा। ये ले, ये ले, ये ले, उठ गए। ए दाई, आग झाड़ू मार पहले, देखे? हाँ। देखे, मैं अल्टू पाल्टू समझथे सब मोला गा। चल, चल, झाड़ू मार पहले। कहाँ नहीं थी निकलना पहली बार? एती निकल, अरे आ ना तावा मोर राधन राधा जो। हाँ। अब फिर जा। अच्छा जा। फिर जा। एला हटा, दुनों अगरबत्ती बुझा। अरे बुझा दे हो। ये ले बुझा दे हो। चकना काम आही। अगरबत्ती बुझा दे। बुझा दे, ये ले, बुझा दे, बुझा दे। चली? चली। मैं आगे जाता, पीछे मारे। हाँ, हाँ, चल। जय भोलेनाथ की जय। दाई। हाँ। कहाँ है तोर बेटी वो? ये दे दादा, ये दे, सूते हे दादा। ये दे। अच्छा, पहले हाथ में देख अंदर। हाँ। तैं गोड़े ल छू के देख तो। हल्का से सांस चलत हे। एकर देह तिपाथे भाई। हाँ। अउ ये कल से कुछ खाए नहीं है। नहीं खाए दादा। सही कहा था ना? हाँ, नहीं खाए। अरे दादा, कहाँ खाही त वो? एला तो एकदम फुल जादू टोना लगे है। हाँ। देख, मैं ज्यादा पैसा लाऊं नहीं, ज्यादा पैसा उसा वाला मैं है ना पंडित बैगा नो हूँ। हाँ। मोला 5051 रुपए दे दे। देहा दादा, देहा, मोर बेटी ला बने कर दादा। 2 किलो चावल। हाँ। 1 किलो राहेर दाल। हाँ। 1 किलो आलू। हाँ। बाकी ल तैं बता। अउ एक ठन हो सादा के बम्फर, मतलब बाटल। अभी 10 मिनट के अंदर अगर ठीक नहीं हुई तो कहिबे। हाँ। दे, बाटल बस। दे, हाँ, दे, हाँ। अब लाल के कुकरा कोन तोर ददा जी? ए, कुकरा भी। हाँ। मैं है मुर्गा सुर्गा खाने वाला बैगा हूँ। दाई हो, एमन दुकान खोल के बैठे बर कहत हवे। तब जात हन भाई, अगर नहीं, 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 भाई, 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 भाई। देबो दादा, देबो, देबो। हैं? देखे, निबुल हटा देव, निबुल जैसे हटा देव, काट रहे तेला, हम ऐसे बैगा हो, नंदुआ बैगा कहिथे देबो मोला। देबो दादा, देबो। का नाम और बता दो, डोल डोल। नंदुआ बैगा। बर्मन। ऐसे थोड़ी। ले ता, तब ले, टाइम पास, टाइम पास नहीं करो। हाँ, दे। 5051 रुपए देबे। हाँ। 1051 नमक देबे। हाँ। अब बताए तेला देबे। हाँ। एक गिलास पानी ला भी देबे, 10-15 मिनट के अंदर जाता, ठीक हो जाता, बैठ, जाता हूँ। चल, बैठ, बैठ। बैठ, बैठ। ले, ले, ले। अभी उठा के दिखात हों मैं। हाँ। अभी उठा के दिखात हूँ। हाँ। ऐसे कैसे समझते का? जल्दी ला रहा, जल्दी। ए ले लगा। जय जय भोलेनाथ, मोर फूके, मोर गुरु के फूके, ठीक हो जाए। हाथ जोड़ लो, हाथ जोड़। भाई, मंत्र पढ़न सुने करना, वो थोड़ा सा ध्यान दो। थू, थू, थू। एती बे। उठो, उठो, उठो। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, थोड़ा सा। ए ले, दे, खा पहली। ए, जल्दी खा। उठा खवा ना वो। अटक के मर गई वो, देखो। खा ले। जय गुरुदेव, जय सौरभ गुरु जी, जय गुरुदेव। अउ पानी पी ले वो। मोर पैसा ल अगर नहीं दिया तो उल्टा दूं दूसरैया। हाँ, देहा दादा, देहा, देहा, देहा दादा। मुर्गा, दारू सब के हैं हम। हाँ, देहा ना। हाँ। कैसे लगत नोनी? आँखी खोल, खोल। देखे? हाँ। दाई। बढ़िया बैगा हे दादा। हाँ। सीधा बैठ, सीधा बैठ, सीधा बैठ। बढ़िया बैगा हे वो। सीधा बैठ। अउ रास्ता बता दो, सुना। हाँ। ये मोर तरफ जितना ठीक करना रिहिस कर दिए। हाँ। अब एक काम करा तुमन, एला गाड़ी बिठा के डॉक्टर घर लेके जाओ एक बार। का है, एक दिन दो दिन खाए नहीं है, हाथ पैर पूरा सिथला गए हवय। ग्लूकोज दिही। डॉक्टर घर लेके जाओ, सुई पानी लगा दिही तो ज्यादा अच्छा रही। हाँ। अब मोर देख, बैठा, 10 मिनट के अंदर बिठा देना उठा के। हाँ। बाकी मोर खर्चा देहा, एकर हाथ में भेजवा देहा। हाँ, हाँ। ठीक है? हाँ, दो, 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 दे दे, हाँ बेटा, पैसा हाँ, ले जा। हाँ, ले जा। तो सबसे पहली का है, ये डॉक्टर दिखाओ। हाँ। अउ डॉक्टर दिखाए के बाद जब ये पूरा ठीक हो जाही, तेकर बाद मोला देत रहिहा, नहीं देत तो लौटा दे हमारे। नहीं, देबो, देबो। अउ ये टोटल अभी 500 रुपये शाम के आही ना, हाँ। ये दे देबे। अभी 12 बजे आही, 12-1 बजे तक। हाँ, हाँ, दे, हाँ, दे। ठीक है? ठीक है। हाँ, हाँ, दे। हाँ, ले आ जाओ। बाकी मोर में काट लेबे। हाँ, हाँ, चल, ले, चल। हाँ। दाई, हाँ? चल ला डॉक्टर घर लेगबो, बैगा कहिस। हाँ, लेगबो बेटा। हाँ। अबे ढोल ढोल। ओए। सुन ना। ओए। वो तो ठीक हो गए। हाँ। अउ हाँ, सुन ना। हाँ। ये पैसा ला तहीं रख। अभी मोला रख ले रहा। हाँ। अब वो तो दिहीच वो। हाँ, नहीं, सुन ना। हाँ। तोर बच्चा के तबीयत खराब है। हाँ। तो तैं ला रख ले। पैसा रख ले तू। काबर? हाँ। वो तो दीते में बना लेंगे ना हिस्सा ला। हाँ, आगे पीछे कर लेबो। हाँ, हाँ। ये चिल्हा ला रख दे, आज के मोर खर्चा ले, रख दे, ले। अउ हे तेला? हाँ, हाँ। सुन तो। हाँ। ऐसे का चीज देस वो लड़की ला तो एकदम फ्रेश हो गई जी। अरे। हाँ? नहीं जाने ते? नहीं। अरे साले अनपढ़ गंवार गधा ताय उमन। हाँ। मूरख। हाँ। अरे दादा, ओला कस के बुखार रहिस हे। हाँ। नहीं मेरे ते मोला नहीं बता रहे। हाँ, हाँ। कस के बुखार हे कहिके। हाँ। अरे आथे ना बुखार के गोरी का। अच्छा। ओला दू ठी खवा दे। हाँ। माँ कसम। सही दू ठी खवाए हो। अरे खूब खवा दे। बुखार के गोली दे हो और टूरी उठ के बैठ गए। ले चल फिर, अब कल मिलबो। बताबे मत ओला। नहीं बताऊं, नहीं बताबे मत। हाँ, पैसा बराबर, लेकिन बराबर लेबो। ले चल, ठीक, चल।